जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन ह कहिन, दिल्ली म कोरोना के पांचवी लहर आ चुके हे। बिहार के दू मंत्री कोरोना पॉजिटिव, कैबिनेट बैठक ले पहिली मंत्री ह कोरोना जांच कराए बर कहिस। जम्मू कश्मीर म पिछला 10 दिन म जैश के 12 आतंकी मारे गइस, हथियार घलो बरामद करे गइस। दिल्ली म जीएमएटी ले जुड़े ऑनलाइन परीक्षा सिंडिकेट के पर्दाफाश, दू इनामी संग छह गिरफ्तार। किसान मन ह पीएम मोदी के रैली के विरोध टालिस। 15 मार्च के किसान नेता मन ले मिलही प्रधानमंत्री। अमिताभ बच्चन के घर में एक कर्मचारी मिलिस कोरोना पॉजिटिव। दिल्ली म आज ले 100 फीसदी क्षमता ले चलही मेट्रो, खड़े होए के यात्रा के नइ होही अनुमति। पश्चिम बंगाल म बेकाबू होइस कोरोना, 24 घंटा म 9073 नवा केस मिलिस। छत्तीसगढ़ के राजनांदगांव म 14 डॉक्टर संग 42 नवा संक्रमित मिलिस। दुबई म सिंगर सोनू निगम, पत्नी अउ बेटा कोरोना पॉजिटिव पाए गइस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।